देखत हो, लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ में एक धार्मिक स्थल के साथ मन ह खिलवाड़ करत हे। बहुत बड़े विडंबना है छत्तीसगढ़ में लगातार। आप देखो, अइसने कोरबा में छत्तीसगढ़ महतारी ला उखाड़ के फेंक दे गे रहिस हे, बसना में शहीद वीर नारायण सिंह जी ला उखाड़ के कचरा गाड़ी में डाल दे गे रहिस हे। अउ अभी कुछ महीना पहली, 3 से 4 महीना पहली सरोना में अइसने हमर जो बूढ़ा देव वहाँ स्थापित रहिस हे, ओला कोई चोपड़ा के काम हरे कि वहाँ भी ओला हटाए जात रहिस हे। अउ अभी वर्तमान में महाशिवरात्रि के दिन में 18 तारीख रहिस हे, वहाँ हमर बूढ़ा देव बाबा स्थापित रहिस हे, जेमा हमर पूरा छत्तीसगढ़िया भाई मन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ वहाँ स्थापित करे गे रहिस हे। तेला पर प्रांतीय मन ह वहाँ उखाड़ दिस, ओकर पूरा खंडित कर दिस ओला, बूढ़ा देव बाबा ला। अउ हमला शासन प्रशासन से एक उम्मीद रहिस हे, यहाँ हमला आश्वासन दे रहिस हे कि ये फिर से ला बनाए जाही, लेकिन दूसरा दिन ये पर प्रांतीय मन ह जेसीबी ला के वो जगह ला पूरा उखाड़ के फेंक दिस अउ हमर जो बूढ़ा देव बाबा है वहाँ दिखबे नहीं करिस हे। तो मैं बताना चाहता हूँ शासन प्रशासन ला, जो यहाँ हमन ला आश्वासन दे 7 दिन के भीतर में वहाँ फिर से जांच हो जाए और कंप्लीट होही, ओकर बाद वहाँ मूर्ति स्थापित होही। अगर ये नहीं होही तो मैं शासन प्रशासन ला चेतावनी देवत हूँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से कि अगर ये बूता नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा लगातार जो आज छत्तीसगढ़िया मन के हित के बूता करत हे, वैसने आज हमर जो पुरखा है बूढ़ा देव बाबा, जो हमर 8 अप्रैल के वहाँ बूढ़ा देव में स्थापित करत हन, अगर नहीं होही ये अमलीडीह के बूता हा, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोर से एकर विरोध करेंगे और एकर मेन आड़ जो है शासन प्रशासन वो संभाले और छत्तीसगढ़िया क्रांति सेना पर बूता करके निकली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ माता दी। जोहार छत्तीसगढ़। आज हमन यहाँ राजेंद्र नगर थाना आए हैं। लगातार हमर छत्तीसगढ़िया समाज के पुरखा मन से, देवता मन से लगातार एक परदेसिया मन ह, बाहर से आए व्यक्ति मन ह छेड़छाड़ करत हे। आज वही लगातार इसमें दू घटना हो गया। हमर एक सरोना में घटना होय रहिस हे, ओकर अभी तक के जांच चलते हे और जांच में हमन ला छत्तीसगढ़िया मन ला फंसा के रख देथे एमन। और ये दूसरा घटना हो गए, जेमा सरकारी जमीन में हमर बूढ़ा देव जी के जेन हमन सल्ला गागरा बनाथन, प्रतीक चिन्ह, वो ह वहाँ स्थापित रहिस हे। ओला एमन ह पहली दिन तो तोड़ दिस, ओकर बाद एकर मन के हौसला ला देखो, दूसरा दिन ओमा जेसीबी चला के ओला अपमानित करते हुए कूड़ा कचरा जैसे फेंक दिस, जैसे हमर शहीद वीर नारायण सिंह जी के संग वहाँ मारवाड़ी मन करे रहिस हे बसना में, वही घटना ले मन यहाँ सिंधी मन रिपीट कर दिस। तो ओकर खिलाफ हमन आज कार्रवाई करवाए बर यहाँ थाना में आए रहेन। एडिशनल एसपी साहब आज आश्वासन दे हे कि हमन ला एक हफ्ता के समय दो, एक हफ्ता में हमन निर्णय करबो कहिके। अब एक हफ्ता में अगर निर्णय नहीं आही तो फिर ओमा छत्तीसगढ़िया समाज है और छत्तीसगढ़िया आदिवासी समाज है संयुक्त रूप से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग में मिल के कार्रवाई करी। ओकर बर शासन प्रशासन और पुलिस प्रशासन जिम्मेदार है। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। जय जय। जय छत्तीसगढ़ महतारी की जय। बूढ़ा देव की जय। लाल पैंथर सेवा, सेवा। जोहार।